राज जयनगर। Now you are listening singer Yanu Yadav. गाँव में सबके शादी भगेले कदे न हमरो सेठ के कदे न हमरो सेठ डीजे सोनू राज जयनगर। हाँ गाँव में सबके शादी भगेले कदे न हमरो सेठ के पापा के कही दिन तक लगन के पहिला डेट में एक रसन बियाह करबो गे मम्मी ए छोरी से बियाह करबो कहबे तू जकरा से हम ओकरा से नहीं करबो गे मम्मी ए छोरी से बियाह करबो। तोहर नाम का डीजे सोनू राज जयनगर। मोबाइल नंबर 78 उमेश म्यूजिक। दाना पानी खेबो न कुछो करबो नहीं कोनो काम गे करबो नहीं कोनो काम गे करबो नहीं कोनो काम गे। हाँ दाना पानी खेबो न कुछो करबो नहीं कोनो काम गे गम के कोनो छोरा संगे भाग जेबो पंजाब गे बेसी जे तंग कर दे तोहर नाम का सोनू राज। गे मम्मी ए छोरी से बियाह करबो गे मम्मी ए छोरी से बियाह करबो कहबे तू जकरा से हम ओकरा से नहीं करबो गे मम्मी ए छोरी से बियाह करबो गे मम्मी क्या नाम है आपका? डीजे सोनू राज जयनगर।